हो सुखा भौजी परे तहर खाला का इनारा हो फगुआ में भैया घर बारे ना हमारा हो सुखा भौजी परे तहर खाला का इनारा हो देतानी हम तोरीका जाके तू जमई हो देतानी हम तोरीका जाके तू जमई हो बाजारे से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो बाजारे से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो चलई हो किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो किन के ले आई हो जदिया हाथ तय करे लगइबू हो भातार के कमी न पैबू हो जदिया हाथ तय करे लगइबू हो भातार के कमी न पैबू हो साया उठा के अपने हाथ से लगई हो साया उठा के अपने हाथ से लगई हो बाजार से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो बाजार से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो चलई हो किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो किन के ले आई हो बारू काहे कोनो फ्यूज हो पकी एक बार देखो यूज हो बारू काहे कोनो फ्यूज हो पकी एक बार देखो यूज हो जीतू जीतेंद्र किशन कॉमेडी से छोटल मंगई हो जीतू जीतेंद्र किशन कॉमेडी से छोटल मंगई हो बाजारे से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो बाजारे से किन के ले आई हो बैगनावे से काम चलई हो रिकॉर्डिंग बाय आरजी फिल्म्स दिल्ली।